दुमका में झुमका हिरवलू काशी में कनवाली हम पुछनी की के चुरवलस तुहरा होठ के लाली ओ दुमका में झुमका हिरवलू अरे काशी में कनवाली अरे हम पुछनी की के चुरवलस तुहरा होठ के लाली होन कर नथिया बरामद भइल हमरा हो रंगीला जिला भभुआ से होन कर नथिया बरामद भइल हमरा हो रंगीला जिला भभुआ से दुमका में झुमका हिरवलू काशी में कनवाली हम पुछनी की के चुरवलस तुहरा होठ के लाली भोजपुरी आज जो सुनल जाता ये वाला भोजपुरी ना है। ये भोजपुरी बा जो महेंद्र मिश्र का भोजपुरी बा, ये भोजपुरी बा जो राही जी का भोजपुरी बा, ये भोजपुरी बा जो भिखारी दादा के भोजपुरी बा, ये भोजपुरी बा जो शासा सिन्हा के भोजपुरी बा, एक फुहर पात्र गाय गावे के बा। अच्छा सुने वाला कान बाटा, अच्छा लिखे वाला बाटा। ऐसे देखिए भोजपुरी में मुख उन करे पूर्णिमा के चंदा जैसे मनुष्य के गले पर फंदा मुख उड़कर जैसे पूर्णिमा के चंदा मुख उन करे पूर्णिमा के चंदा जैसे मनुष्य के गले पड़े ताल दबावले लाल के चले चले जवनिया चाल प्रेम से आप सुन रहे हैं, बड़ा आशीर्वाद। ऐसे भाव शशांक लाइन सुने कितना था लिखा, अगर ये गौले होती तो गाड़ी में रिकॉर्ड हो जाती। ये अरे मुख यूं करे
पूर्णिमा के चंदा जैसे मनुष्य के गले पड़े बाल दबवले गाल में कुचले चले चवनिया का गोरखपुर में शहर में रवला से पूनवला का हार हो